अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन ड्रामा सीरियल दुलाब जे अचण वारी एपिसोड में दोस्तों मंसूर खान बेटंगो फासण वारो आहे। मंसूर खान सां मुसीबत थियण वारी आहे। शाहनवाज़ खान कहिड़ी चाल खेलण वारो आहे ऐं सोडल कीअं हाणे शाहनवाज़ खान जे चुंगल में अची चुको आहे। सॼी अपडेट्स ॾींदासीं हिन नंढिड़े वीडियो में। इनखे आख़िर ताईं ॾिसंदा, लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा। दोस्तों मां ॿुधाईंदो हलां त शाहनवाज़ खान हिकु वॾो शातिर माण्हू आहे। शाहनवाज़ खान वरी गेम खेॾियो आहे। सोडल खे हुन हथोड़ो फेरे हुनजे पीउ खे छॾाए ॾिनो ऐं उन खे क़ाबू करे वरितईं। उन खे ऑफर बि ॾेई छॾियईं, तूं मूं वटि रही सघीं थो, तोखे पुलिस राज़नि वारा कोई बि हथु न लाहींदो। ऐं सोडल ख़ुशि थी वियो ऐं तोतल वारा गेम खेॾे रहिया आहिनि शाहनवाज़ खान जे चवण ते। हाणे राज़नि वारनि बि ॾिठो त मंसूर खान जे जेको उताक ते तोतल वारनि खे उन्हनि खे शक पइजी वियो आहे त इन्हनि अली खान खे अगवा कयो आहे। मंसूर खान ॿधलु आहे ऐं अहिड़े हिसाब सां राज़नि वारनि असांखे जेको आहे मंसूर खान फसाए छॾियो आहे। मुराद जेको असां ते काड़ियो वरितो आहे, मुराद सां बि गेम खेॾे रहियो आहे। मुराद खे जल्द ई राज़नि वारा ॿुधाईंदा त तुंहिंजे भाउ खे अली खान खे मंसूर खान क़ैद करायो आहे। ऐं अली खान खे बि शक पइजी वेंदो जॾहिं हू तोतल वारा मंसूर खान जे हवाले कंदा उन खे। ऐं जेका कका जी भेण बि उते वञी पुॼंदी, मंसूर खान वटि वञी पनाह वठंदी भॼी करे। अहिड़े हिसाब सां जेको आहे सॼियूं ॻाल्हियूं मंसूर खान जे घाटे में पइजी वेंदियूं। चङाई कंदे कंदे हू फासी वेंदो ऐं मुराद बि कावड़िजी वेंदो। अली खान ऐं राज़नि वारा सभु हिकु ताफ़ थी वेंदा।